तो उनके आदमी बीमार होवे, वे ठीक भी हो जाए हैं। ए सिमरन, यो भी ठीक हो जाएगा। के कद हो जाएगा? यो 8 महीने हो गए ना पड़े नै आड़े। अचानक प्रवीण जी न्यू बीमार होए हैं, पैरालाइज होणा कोई छोटी बात कोन्या। और इनकी बीपी भी 24 घंटे बढ़ी रहा करती, तो आदमी के दिमाग में किमे न किमे बात चाले ना, जब भी आदमी की इसी हालत रहा करती। कोन्या जरूरत सारे की, कमाऊँ मैं। रोटी मिलेंगी, कपड़े मिलेंगे पहनने, ठीक सै? तन्ने जो चाहिए सब किमे मिल जाएगा। नौटंकी करने की जरूरत कोनी है, नौकरी करूँगा। और बुला ले, कटवा दी नाक। मन्ने के बेरा ये बिरान हो रहे हैं। सोच के आ रही है, पहले ही। सोच के आ रही है। तेरे लक्षण है माँ ये, तेरे संस्कार। मन्ने परख कोनी बेटी। तू रहण दे, अपनी औलाद की परख कोनी हो के? मौसी, अचानक किस तरह हो गया? के बताऊं बेटा, बीपी होया करता इसका, अर बाथरूम में गया था, हमने तो तिसळ गया अर पड़ गया। जिद आवाज आई ना, जिद भाजे हम तो। देख्या तो ना तो यो हाथ उठदा। अच्छा। और ना बोल्या जांदा बेटा। बीपी तो रहा करदा इनका, और मैं भी बतेरी कहा करदी, प्रवीण जी कोई डॉक्टर कै दिखा ल्यो, क्यां की तो थम चिंता कर रहे हो, के बात है, के ना, कदे बेरा ही ना पाट्या हमने भी। ये 2-3 दिन हो गए थे, दवाई खत्म हो रही थी बेटी, के करां? सै के किमे आराम? ना जी, आराम करो। बेटा, ना तो इसतै बोल्या जांदा अर ना इसतै उठ्या जांदा। ये मन्ने तो होगी मुसीबत, के करूं मैं? कोई ना, उस वैद कै दिखाए जाओ, आराम तो हो जा, घणे ठीक हो गए उसका। हाँ, ले आए हाँ बेटा दवाई तो। देखो, म्हारी किस्मत में के लिख्या आगे। ये भी हो। स्कूल में कोनी गया आज? छुट्टी थी के? हाँ, आज कोनी गया बेटा यो। छोरा का तो ध्यान राखिए, स्कूल की छुट्टी ना करवाइए ज्यादा। इन्ने तो पढ़ा लेता हूँ बेबे। चाय बना दे बेटी, तेरे भाई भाभी खातर। हाँ। गाड़ी घोड़े की दिक्कत पड़न, मन्ने बता दियो, मैं आ जाऊँ लेके, किराया पर तो कत्ती करोगे। ठीक सै बेटा, फोन करवा दूंगी मैं सिमरन तै एक बार। वो तो मौसी तेल तो दे राख्या होगा मालिश खातर उसने। हाँ, दिया है बेटी, मालिश खातर तेल भी दिया है और गोली भी दी सै। देखां किमे हो जाएगा आराम, भगवान सब सुनेगा, मैं बात। हाँ। चल आ मेरे घर में। आजा, आजा, उड़ै ना जा, जाएगा बेटा मामा, आजा। चल आगे। आजा, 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 आजा ना। स्कूल में जा है बेटा यो। चाय पी के चल जाइयो बेटा। चाय बनाओ, हाँ। तो एक बार बतला लो सिमरन तै। हाँ, बतला लो। सिमरन। मौसी। हाँ बेटा। देखो, मैं साइड में ज्यां तै ल्याई हूँ, क्यों उड़ै वे बैठे थे। हाँ। और भाण की कोई भी बात हो, भाई बर्दाश्त कोनी करया करे। ठीक सै बेटा। तो देखो, मैं तो थाने न्यू मान लो अपनी माँ बराबर समझूं, अर एक के बात बूझूंगी, मन्ने न्यू बताओ थम, इब अचानक प्रवीण जी न्यू बीमार होए हैं, पैरालाइज होणा कोई छोटी बात कोन्या, और इनकी बीपी भी 24 घंटे बढ़ी रहा करती, तो आदमी के दिमाग में किमे न किमे बात चाले ना, जब भी आदमी की इसी हालत रहा करे। कमाया भी करते, कर्जा भी कोन्या मौसी, हैं? फिर टेंशन किस बात की थी? बेरा ना बेटा, 24 घंटे कां कां, कां कां, मन्ने तो भेद भी कोनी इस बात का कि इनकी कलेश किस बात पर था। लड़ाई ये कोनी खत्म होती, कोई भी देख लो चाहे। क्योंकि देखो मौसी, है तो ननद मेरी, कहना नहीं चाहिए, पर मन्ने भी उसकी शकल देख के न्यू लागा कि उसका तो इसा दुखे कोन्या किमे, अक देख तेरा धणी खाट में बैठ गया। तो दवाई लेण खातर मैं एकली लेके गई सूं दीवाण नै, या ना गई गेल्यां, न्यू बोली मैं छोरे नै संभालूंगी, तम दिवा ल्याओ। बता के करूं मैं? अर बेटी, जिस दिन तै प्रवीण खाट में पड़्या है ना, उस दिन की जिद्दी लगाण लाग रही सै, अक मैं कमा के ल्याऊंगी, मैं बाहर नौकरी करूंगी। बता मैं के करूं, कौन से कुएं में पड़ूं मैं? नौकरी की कड़ै जरूरत पड़गी मौसी, इतनी तो थमने भी पिलसण मिलण लाग रही है। और फिर थारा बेटा बतावै थे अक प्रवीण जी की कंपनी आले खर्चा ठावेंगे, उनने कही है 15-20 हजार रुपया हम महीने के भेजा करांगे। और फिर तीसरी चीज या, हम भी इसे कोन्या अक भाई, भाई भाभी बेकार हैं इसके, हम सारा लावांगे मौसी, चाहे दवाई पाणी का हो, चाहे घर खर्चे का हो, चाहे छोरे के स्कूल का हो, हम ठावांगे खर्चा। फिर इसने कमाण की कड़ै जरूरत पड़गी? घर नै रह के प्रवीण जी की सेवा करो, सुथरी ढाल मालिश करो, ताकि ये जल्दी खड़े होके कमाण के लायक बणे। बोली बेटी, तू उनका मालिश कर देगी? अरे मन्ने करणी पड़े सै, और फिर मेरे हाथां में इतनी जान कड़ै सै, या तो हाथ भी कोन लावे। धोरै कै न्यू देख के लिकड़ जाएगी। पाणी का गिलास मांगन तो पाणी गिलास भी कोन देवे बावली। सारी मन्ने खुभात करणी पड़ रही सै। और ठीक कह सै तू, कंपनी आले रुपये देवे हैं बेटा, महीने के महीने। अगले सहारा लाण नै तो कमी कोन छोड़ दे। मौसी, एक बार थम इस बात का कित्ते जिक्र मत करियो, अपने घर की बात घर में ही राखो। ना, कोन करूँ। और फिर 2.5-3 किल्ले सै, उनका भी ठेका आवे है म्हारे। न्यू कोनी, कमी तो कोनी, पर के करूँ, किस्मत आड़े लूट गई मेरी तो, बेटा का अधरंग आ गया यो। कोई ना मौसी, थम ना चिंता करो, ध्यान राखो। अर एक बार मैं घरां जाऊँ, आज जाके बात करूँगी। ठीक सै बेटी, बतला लिए अर उन्नै कहिए कुलदीप नै अर कुलदीप की माँ नै, इसनै समझावै। मन्नै लागै या मतलब कोनी सेवा करै या। आ जाओ। ठीक सै बेटी। माँ। हाँ सिमरन। के कहवै थी मेरी भाभी? किमे ना बेटा, वा तो न्यू कह थी कि पीसे पैसे की जरूरत पड़े तो मन्नै बता दियो, दुखी ना पाइयो, पीसे दिल्ली हम पहुंचा देंगे। Our Wa new भी कहवै थी अक भाई छोरे नै मैं ले जाऊँ सी, उड़ै पढ़ा लेंगे। बता 2 महीने सारे रे पेपर, पाछे भेज देंगे, जब ले जाएंगे तो। मन्नै तो न्यू था, मखा ले कौन सी मैं तो इसी ढाल लेके गई है, वहाँ किमे बतलाते हो? या बात थी और किमे कोनी था। तेरे मन में के आई, न्यू बता दे तू। मन में तो के आवै थी माँ, मन्नै न्यू लागा कदे मेरी भाभी नै किमे उल्टा सीधा कह दिया हो तेरे तै। बोली हो री सै के, के उल्टा सुल्टा बोलेगी वा? इतनी अच्छी बहू, इतनी शरीफ सै, वा तो म्हारे दुख सुख की पूछै थी बस। अर मैं नाट गई उसनै पीसां नै कि बता सै, क्यों कंपनी में तो आण लाग रहे 20,000 रुपये, मेरी पेंशन आण लाग रही, ठेका आण लाग रहा, बता जरूरत पड़ेगी तो फेर रिश्तेदार सै, कहणी भी पड़ ज्या। और किमे बात कोनी थी। जा, कित जा थी तू? कित ना, मैं तो रसोई में हूँ। जा तो, ठीक सै। बेटा, ठीक थी के सिमरन? कसूती है माँ तो भी। सिमरन की टेंशन हो रही है। लखवा बटेऊ का लाग रहा है, बोले सिमरन ठीक है, उसका क्या था? वो तो बेटा लागे रहा, दिखा है वो तो। फिर सिमरन ठीक सै के? छोरी की तो रे रे माटी हो रही होगी ना। क्यों बोलण का ना चालण का, वो ही किमे काम बनाना उसते। बेटा तो माँ दुखी जान बात कर रहा तू, दुखी तो हो गया हमने बेरा, फिर उसका हाथ में है के बटेऊ का, उसकी माँ का हाथ में है। भगवान की माया है या तो। यो टेम है, लुगाई इसे बखत काम आया करे, सुथरी ढाल सेवा करेगी, टेम टू टेम गोली देगी, खान पान का ध्यान रखेगी तो खड़े भी हो जाएंगे। हाँ बेटी, सेवा तो कर दी होगी। तो या बात क्यों कहे फिर, छोरी की रह रह माटी हो रही होगी? रह रह माटी तो उसकी हो रही है जो खाट में पड़्या है, बेसहारा हो रहा है। बेटी, ऊपर लागणा हो जाए दुखी। ए माँ, कौन करेगा और? तो किसी बेहूदी बात करे है। करेगी तो वा ए बेटा। कल मेरे किमे हो गया तो या करेगी और बाहर तै कोई? बेटा, करेंगे तो घर के, फिर बाहर का तू करे, या करेगी? पहले उन्हें करना पड़ जाए, और कौन करेगा बता? फिर भी बेटा, एक दो दिन लिया अर छोरी ने, आ जा रे। ले। इसी में मन्ने और छोड़नी चाहिए उड़ै के मैं जाऊं उड़ै रुकूं दो चार दिन वहाँ। बोले उन्हें और लिया मार। मान के मातन तो बेरा है, उनका तो दिमाग के कड़ै चल रहा है। तो भाई, कितने दिनों के बेचारी भुगतन लाग रही है उसने। भुगतन क्यों लाग रही है माँ? अगली खसम है। भी कौन करण दे? 24 घंटे बैठी रह जड़ में उसको कुर्सी का ले। ठीक सै बेटा। के ठीक सै माता, तो बेरा ना बातें कित्ते सीखे ही है। रोंदी होगी छोरी। देख ले, तै नहीं मानना, तू चली जा ना माँ, उड़ै रह ले। रोंदी होगी छोरी। तो हम जाए तो पूछो तू। तो ये बात क्यों करे? छोरी का क्या हो रहा है? माँ, छोरी दाऊं बढ़िया है। तो बटेऊ तो दुखी हो रही है वा, बटेऊ ठीक ना होगा जब्बे तो। तो हो जाएगा माँ ठीक, दवाई चल रही है। तू क्या तो टेंशन हो जा रही इतनी? मिले है ठीक ठाक है सारे, हौला हौला हो जाएगा आराम। आराम तो हो जाएगा, ले वो तो सेवा पे बात है। मैं न्यू पूछूं, थमने सिमरन ने देख के न्यू कोन लागे था अक कोई परेशानी है कोनी उसके चेहरे पे, तो मतलब जिसा होना चाहिए उसा छोरा, वो भी न्यू है। छोरा तो के बालक सै यार। मैं न्यू कोन कहती अक छोरा उदास कोन था, छोरा की हालत देखी थमने, किस तरह उसका शिणक लटका था, हाथ पां देखो उसके, नुहांदी धुआंदी कोन्या, ध्यान कोन रखती, के बात है? समझ में नहीं आ रहा, घणी बिजी हो रही है, अक ध्यान ही नहीं देंदी। क्या मैं बिजी, क्या मैं? भाई परवीन का काम धंधा में ज्यादा लगी रहंदी। मैं तो मौसी तो बतलाई थी। मौसी न्यू बोली, बेटा 24 घंटे बैठी रहूं मैं उसका धोरै। और पाए तो मैं देखना तो लाया था, चेहरा पर कोई उदासी वाली बात कोनी भाई। मौसी न्यू कहती, बेटा या मालिश भी ना करती परवीन की। बैद ने न्यू कही थी, थम मालिश ना करियो, बुड्ढे हाथां का फर्क रहा करे। मेरे पर बेटी जोर होंदा कोनी, या करती कोन्या। उस पर तो किसी मालिश होती मौसी कोई भी। तो फिर वा क्यों ना करती? तू बुझ जहां आके बताओ, तेरे भी दिमाग में किमे बढ़ गया मन लग गया। जब आगली ये बार मैं मारूं मालिश, उड़ै बताओ तो दबड़काऊंगा। जब मैं न्यू कह रही, आगली लुगाई मेरे ते डरती डरती बताण लाग रही थी, मैं किस तरह कह दूं उड़ै? तो मेरे ते तो बता सका थी तू, या बात सै। थम भी भीतर गए थे, थारे ते के कह थी वा? मैं तो राजी खुशी, दिक्कत ना मानना भाई, दाऊं सेवा करूँ हूँ, जल्दी ठीक हो जाएगा। वैद ने तो कही है कोई दिक्कत कोनी, आराम कर दूंगा 100%। मैं तो दाऊं राजी बतलाई सै, कुछ बातें कोनी। मौसी मेरे ते न्यू भी कह थी, अब परवीन खाट में पड़ा ना, उसे दिन का वा घर तै बाहर निकलने की जिद्दी कर रही है, बाहर जाऊंगी, बाहर कमाऊंगी, कमाऊंगी। वो तो ही भाई कमाई का जरिया कोनी रहा, वो कमा रहा था, घाटा पड़ गया, तो कौन कमाओगा? जरिया क्यों ना रहा? 20,000 रुपया आण लाग रहे कंपनी में तै, जड़ै काम करया करता उड़ै तै। 20,000 रुपया आण लगे, वो शुरू हो गए? शुरू हो रहे हैं वे, 8-10 हजार का ही तो फर्क पड़ा है, पहला 30 आया करते बस। तो पहला तो मौसी न्यू कहती ना भाई, कह राखी उनने देंगे, मैं वो बूझूं आण लगे कि नहीं? आण लाग रहे हैं वे तो, मौसी न्यू कह खाट में पड़्या उसे दिन का आ रहे हैं बेटी। फिर 20,000 और वे मतलब 20 न्यू कह घर घर खर्चा है, न्यू मान ले दवाई पाणी का तो कंपनी अलग तै दे है। फिर के दिक्कत है, फिर क्यां खातर जाणा बाहर? तो मैं वा ए बूझूं, थारे तै बात के है या? मैं बात तेरे तै बूझणा, तू खाओगी मेरे पै कदे रपटा। ये बात उड़ै कोनी फूक सकती थी मेरे तै, अड़ै आके बतावै। चलो कोई ना। कोई ना, फोन पर बात करने की सै कोनी है, आमी सामी हो तो टेक में कदा। कोई ना, दो चार दिन बाद भी जाणा है, बैद कै लेके जाणा परवीन जी नै, जब कर लियो इस बारे में बात। कर ली। और माँ की न्यारी बात सै बोली, छोरी दुखी हो रही है, न्यू कोनी देखा बटेऊ दुखी हो रहा कि माँ दुखी हो रही है। मायत का तो न्यू होया करे, माँ मायत तो बेटी कानी बोलेगी, चाहे बटेऊ कै आग लाग रही हो, चाहे सासू कै लाग रही हो। ठीक सै, तो लिया रोटी राटी, माथा खराब हो रहा, खा पी ले। ले आऊं। सवेरे टूक भी कोनी खाए। सिमरन। हेलो। हाँ। ठीक सै माँ? हाँ बेटी, ठीक सूं। तू ठीक सै? हाँ, ठीक हूँ माँ। के करे है? बस बैठी थी बेटा। अच्छा। बटेऊ ठीक सै? ठीक के है माँ, बस या तो के बताऊँ तन्ने इसकी तै। अच्छा। मैं न्यू कहूँ थी, मेरी भाभी किमे कह थी के तन्ने? ना बेटी, किमे कह तो कोनी थी, मुंह सा बणा रही थी तुम्बड़ सा। अच्छा, ना मेरी सासू नै ले जाके कूण में बतलावै थी उत किमे किमे। मन्ने बूझी मेरी सासू तै, उन्ने भी ना बताई मेरे तै किमे। अच्छा। हाँ। कही होगी किमे, जदे मुंह बणा रही है तो वा। बणाए जागी। अर माँ, मैं तो घणी दुखी हो रही हूँ इत्ते तै। दुखी हो रही है? और तो और, या तो पैंट में हागै कती। ओहो। कितना संगवाऊं मैं माँ खुद, देख तू। बता। दुखी हो रही तो बेटी तू उरै आ जा। ए माँ, आड़ै भी कै दिन राख लेगी तू मन्ने? तू आ तो जा। कोई ना माँ, चल देखूंगी, काल आऊंगी किते। आ जाइए तो बेटा। मेरे तै कोना संगवाया जाता इसका, ना मेरे तै करा जाता ही। ठीक सै, कितने दिन करा तो? बीमार आदमी हो तो दवाई गोली लेके खड़ा तो हो जाए, इसका के करूं मैं? बता, ओड बड़ा आदमी का गू उठा सके। अरे माँ, और तो और, तू मेरा खुद का जाथर देख, मेरे तै तो उसकी टांग भी ना उठती। बता, इसा हो रहा सै के? और खा खा के कती पड़्या पड़्या, 6 महीने हो गए इसने खाट में पड़े ने। आए, कोई ना बेटी, दुखी ना हो, आ जा। आऊंगी माँ कल। ठीक सै। ठीक है माँ। कड़ा करम फुट्टे छोरी के। के निरभागा कै ब्याही थी। ठीक है माँ, है। ठीक सै। एक दिन भी सीळा पाणी नहीं प्याया। जोर लग जा आंटी। बता, बिचौला का ना जा, कमीन का बिजनेस, रिश्ता करवा मेरी फूल सी छोरी डबो दी। बेरा ना मेरे बेटे की, बेरा ना मेरे बेटे के ओले लग गए सैं, दवाई पाणी भी असर ना कर रही। ओले तेरे बेटे के नहीं, मेरे लाग गए। तेरे क्यां तै लाग गए? ठीक। और कद तक सांभूं मैं इन्हें? तू सांभै है? और कौन सांभै है इन्हें? सारा काम मैं करूँ। सारा इसका हगणा मूतणा मैं करण लाग रही। क्यों झूठ बोलै है? हाथ भी ला सै तू आके ना आड़ै, देख्या भी सै कोई? ना, फिर मैं आड़ै नुए पड़ी हूँ। और के? हैं? तन्नै फोनां तै फुर्सत लागै तो करेगी छोरे का। तेरे गोड्डे चालै है बुढ़ापे में, इतनी बंडल लाग रही तू। अच्छा। हैं? कौन करके जा, तो नू बता दे मन्नै तू। मैं करूँ सूं इसका, झूठ भी क्यों बोल रहा है तू? तो फिर तू करे है ना, तो मैं अपने घर नै चाली, ठीक सै, और अपना सांभ लिए नै। यो सांग तो मन्नै दिखा था, ये दिन तो तैयार था, जिस दिन मेरा बेटा खाट में पड़्या ना, उस दिन की नू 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 हांडण लाग रही सै। फोन पे जो बात करै मैं सारी सुणू सूं। सुणा है ना? पागल कोनी मैं। तेरे सुणे जाता है, ठीक? और ई गेला रहूंगी के मैं? इसी सी लुगाई हो सै, अपणा आदमी खातर सारी जिंदगी पूरी काट देवै सेवा में। और तू किसी सै, एक दिन भी मेरे बेटे नै पाणी की घूंट भी कोनी देंदी, धोरै चली जाए देख के ना तू। और के कहै, मैं सेवा करूँ सूं। शर्म कर ले किमे। हाँ, तो तू करे है ना सेवा, तब दाऊ कर लिए इसकी सेवा। क्यों, मन्नै तो आड़ै रहणा कोनी इब। और जो तू कहे ना कि पूरी पूरी जिंदगी खत्म हो जावे लुगाइयां की, तो उनके आदमी बीमार होवे हैं, वे ठीक भी हो जाए हैं। ए सिमरन, यो भी ठीक हो जाएगा। के कद हो जाएगा? यो 8 महीने हो गए ना पड़े नै आड़ै। फिर के बात होगी तो? कुछ दिन तो लागेंगे वरन दवाइयां में। दवाई असर तो कर रही है थोड़ी थोड़ी। अरे तू थोड़ा थोड़ा बोलण भी लाग गया, थोड़ी सेवा पाणी अच्छी तरियां हो जा, तू कर दे इसका मालिश मुलिश करड़े हाथां तै, तो तेरा के बिगड़ जा? बोलण ने के पोएम बोलण लाग गया यो? तू तो डटा रह, वो तो रे हबांगा ही ना और करवावैगा। क्यों? मर क्यों ना जाता, मेरी जिंदगी सुधर जाती। तेरे थोबड़ा पे मारूंगी। मेरे थोबड़ा पे तन्ने बोला तू। ठीक सै, अर मैं जाऊं अपने घरां, अर छोरे ने भी आड़े पटक के जाऊंगी। तेरे गैल घालै कौन है छोरे ने? अर लेके भी ना जाऊं। आए घर गया की घर की तू। निरभाग, मेरे बेटे कदे आंख्यां में पाणी कोनी आता, देख क्यूकर रोवै सै। बस बेटा, मैं जीऊं सूं इब, मेरी बेटी की सेवा मैं करूंगी रे बेटा। बस प्रवीण। माँ। सिमरन, न्यू क्यूकर बेटी चाणचक देसी? बताई तो थी माँ, मैं कल आऊंगी। कल आऊंगी? हाँ। अच्छा, याद कोनी रही मेरे भी। फिर भाई ने भेज दूं रे। ए माँ, छोड़ इस बात ने, मेरा हो रहा दिमाग खराब। दिमाग खराब तो होणा ही था बेटी, कोई बात ना, 10 दिन रह, महीना रह, तेरा घर सै बेटी। कोई ना। राम राम सिमरन। राम राम भाभी। ठीक सै? हाँ, ठीक हूँ। फिर गले तो मिल ले बावली नू, क्या तै चाणचक किस तरह? दुखी हो रही थी, और मन्ने कही थी आ जी बेटी। तो फिर प्रवीण जी कन तेरी नणद नुणद आ री है के? ना भाभी, मेरी सासू अपने आप संभाल लेगी। छोरा भी ना दिखता। छोरे की पढ़ाई खराब होती, मैं उसने उड़े ही छोड़ आई। तेरी सासू छोरा ने संभालेगी, प्रवीण जी ने संभालेगी, खुद ने संभालेगी, उसमें बुढ़ापा है। माँ, तू भी जोर के, तने समझाण की बजाय तू यार बुला लिया। ए, आपे संभाल लेंगे प्रवीण जी छोरा। 7-8 महीने हो गए भाभी उसने खाट में पड़े ना, कोई आस उम्मीद भी कोनी उसकी, के ठीक होगा वो, हगणा मूतणा ही मन्ने करना पड़ रहा है उसका। हाँ, ठीक करया, थोड़े दिन करेंगे, बेरा पाट जाएगा उनने भी। बेरा पाट जाना, इसने कोई दुख थोड़ी है माँ उड़े। दुख है तो मरा पड़या खाट में, कद होगा ठीक? कमाल करे माँ। कमाल करे माँ, कितने दिन देखेगी उसका मुंह कानी? किसे दिन तो रह अगली, 2-4 दिन तो घर ने पीर में भी जावे। तो तू चली जा फिर, तू रह ले उड़े 2-4 दिन। क्या खातर रह लूं मैं, उसकी माँ रही। ए माँ, समझा दिए मेरी भाभी ने। मैं तो समझ रही हूँ सिमरन, पर तेरे समझ में कोनी आ रही चीज। के फिर किमे बात और है जो तू बतांदी कोन्या? के बात होवे थी भाभी और? ये तो तू मुंह छोड़ के आ गई, तन्ने तो 1 मिनट भी दूर नहीं होना चाहिए उस आदमी तै। मैं कोना जाऊं अरी बूढ़ा। मतलब जावे कोनी उड़ा, करकट आ गई उरे। हाँ। ठीक सै, तेरा भाई आ जा है। ठीक सै। वो फोन बाजे, कुलदीप का आ गया, वो दिखे। आ जाएगी। उड़े के बता खड़ी खड़ी देखा है। इतने रुक के किस बात खातर? चप्पल ल्या दे। मुंह हाथ धो ली, रोटी राटी खा लेंगे लिया। फिर जूते बाहर काढ दिया करो, चप्पल बाहर धरी रहे, थमने बेरा है। जाडा हो रहा है, बाहर काढ दे, रड़ते तेरा टूट के लेना। रोटी तो पाछे खाइयो, पहले वा थारली बेबे आ रही, उसतै तो मिल ल्यो, बतला तो ल्यो। सिमरन, वो कद आगी? और कद आवाणी है, तो थारी माँ बड़ने ना दे, कड़े तै आवेंगी बेचारी। तो वा कद आगी? आज आई है। Our new ना सोचियो, मिलण फेटण आई है, अक कोई काम आई है, कार कटे आगी। पूर गुदड़े ठाके उरे आगी, ना छोरा ने ल्यारी गेल्या, our new कह ना उल्टी जाऊं। यो क्या मतलब होया? या शिक्षा थारी माँ की दियोड़ी है। मेरी छोरी दुखी पावे है, 9 महीना तो वो खाट में पड़्या है, उसका के सुख है, मेरी छोरी आगे किसका सहारा रहेगी? क्यों? सहारा भगवान ने दे कोन राख्या, अर मर थोड़ी गए। कित सै? वा बाहर बैठी, जाओ, बाकी डर थारा भी कोन्या। क्यों, थारा नाम लिया था तो सीधी यही बात बोली, भाई पे के फांसी तुड़वाओगी, उन्हें भी आ जाण दे। कोई ना, चल, करांगे बात। मन्ने तो रहने दो, ना लेके जाओगे तो ही फायदे में रहोगे। क्यों? क्यों, मेरा मुंह तै और किमे लिकड़ जाएगा, फिर मुद्दा बनेगा, खामखा की लड़ाई। तेरे मुंह में के तू मिसाइल ले रही सी, लिकड़ जाएगा। चलो तो। देख ले माँ, इब तक मुंह सूज रहा है मैडम का। सूझ्या रहण दे, तू क्यों चिंता करे है? मैं बैठी रहूं। मैं तो क्यों करूंगी? ठीक है भाई। ठीक सूं मैं तो। तो फोन तो कर दे, मेरे तो राणा था तने। माँ तो पूछ के आई थी भाई, और माँ तो बता दी थी मन्ने फोन करके के मैं आऊंगी। आने वाली कोई बात नहीं, मैं तो गाड़ी में ले आंदा, जा मेरे पूछ ला तेरे तै। तेरी भाभी नू कह, परमानेंट आ गया तो। और के भाई, के करूँ फिर? के करूँ मतलब? कोना रह जाता भाई उड़ा इतने दिन। ऊपर तो वो और बीमार पड़ा, कब तक करूंगी मैं उसका? किसी बावली बात करे तू सिमरन? कोना हो भाई मेरे। कौन करेगा तो उसका? उसकी माँ रही, वो अपने आप कर देगी। दूसरा ब्याह करके और फिर उसका, और वो छोरा, उसकी माँ तो तू ही थी, वो किस तरह छोड़ आई तू? भाभी, छोरा तो मैं कल ले आऊं, पर हो जाने दो उसके एक बार पेपर, फिर ले आऊंगी। नहीं, ले आओगी तू। लुगाई ए करया करे सट्टे में सेवा आदमी की, ठीक है? इस तै के समझाओ, या तो बालक बुद्धि है। माँ ने शर्म आनी चाहिए, जो फोन करके उरो बुला ली। माँ ने नू कहनी चाहिए इस तै, अक या बेटी बात तेरे में बन जा काल ने तो। आगले छोड़ जा। भाई माँ के करे, न्यू बता, रोवै थी फोन पे इसी भुंडी ढाल। मेरे तै तो रोंदी कोनी देखी। इसका हाड़ पाट रहा रोण नै, किसी बात करे माँ तू। रोण नै दुखी सब हो जाए भाई। अर गैल तो वा बूढ़ली भी रोंदी होगी, पर वो छोरा भी रोता होगा वो। फिर रोण दे, के स्यान सै म्हारे बूढ़ली का। तो फिर वा कड़े चली जाएगी उसकी माँ, छोड़ के चली जाएगी ते? मन्नै ना बेरा, अगली नै जाम्या भुगतेगी। कोई 2-4 महीने कोनी होए थे माँ इसके ब्याह नै, भगवान नै सारा दे राख्या है, छोरा है बराबर का होंदा हुआ है। कोनी होगा ठीक। तो छोरा होण लाग रहा बराबर का। छोरा ना ठीक होगा तो जीवै तो है, आंख्यां तै दिखै तो है। छोरा आज हो गया के? लेटरिन के हाथ कोनी धोणे आंदे भाई छोरे नै। माँ, जिनके 2-2 महीने के हो ना, गोदियां में छोड़ छोड़ मर जा, वे भी लुगाई बालकां के सारे दिन तोड़ ले हैं। ए, इसका तो बराबर का है। क्यों? अपेक्षा समझण लाग रहा। अरे तू चुप हो जा एक बार। या कोनी डटै, पूरा ज्ञान बांटेगी या तो। किम बात ना है। के बात है, एक दिन में भारी होगी के भाभी? ना के मारूंगा रैपटा, मर जाइए एक में। के इसी क्या है, एक दिन में भारी होगी, एक दिन में भारी होगी। राजी खुशी रह, 10 दिन, महीना रह, ये छोड़ के आगी। मैं कोना जाऊं भाई बूढ़ा। मैं कोन जाऊं उड़ै। खोलो चलो तेरे पे। आंख्यां में आँख घाल के बात तो कर ले बुआ, सही है तै। सही नै के गलत चाल रही हूँ भाभी मैं, या के बात कही तन्नै? आदमी में प्रीत कोन्या तेरी, खाट में पड़्या कै उसकै हाथ कोन लावै तू, तो मेरी ओड़ की तो गलत ए चाल रही है। ठीक सै भाभी, सफाई तो मैं देऊँ कोनी, सोच ले जो तन्नै सोचना है। घटिया। की बोले जाएगी, चुप भी होगी ये। अगली न्यू बोली कि मैं खा के मर जाऊंगी, फिर मैं बुलाऊं कि नहीं है? यो ऊपर नै मुंह तो कोन्या होता माँ तेरा, जो तेरी छोरी में बड़ ज्या वा बात तो। हाँ। जितना ऊपर नै थूकण लाग रही है ना, उतना मैं पड़ेगा तेरे। पड़ जाएगा। अब कौन डटा है? सांस ले ले एक बार। मेरी में हो जाए तो मैं भुगतूं और तू तो कोनी भुगतता रे, मन्नै बेरा है। गोबर भुगतता है तू। हाँ। अरे डट जाएगी। गोबर भुगतता है। माँ, डट जाएगी बोल। एक बात आ, एक तो न्यू हो ना भाई, नया नया ब्याह है, कोई बात नहीं, गड़बड़ होगी भाई, कोनी पर बसावे। कै साल तो ब्याह नै हो गया, छोरा हो रहा। एक वा बुढ़ी है बेचारी, वा के करेगी उसका? खाट में पड़्या, तू बता। एक तो टाइम था इसका, लोग एक काम आओगे, भाजे बैठा के, शर्म तो इसनै आनी चाहिए। अरे, स्याणी बना के ना फिर। इसनै किमे और दिखै है, मैं बता रही ना। जद्दे बोलै है इतनी आडी आडी। हाँ, तन्नै तो सोच दिए। तू रहण दे बस माँ, या साझेदारी ना ले इतनी। ठीक सै, भाज जागी, मेरे तो भाज जागी। पहले बता दे फिर, अगले के भी क्यों फोड़े थी? पहले बता दे अरे। माँ, न्यू तो देख ले। तलाक भी तो दे के आ जा सलांड। मेरी तो न्यूए आई छोड़ की नै। तो न्यू तो देख ले, बोल के तू माँ। बोलण का माँ नै सुर हो तो बेटी नै हो। अच्छा, मन्नै तो कोनी भाई, मेरे तो हाथ जुड़वा लियो तम। तो तन्नै बेटी की चिंता कर, तो उसका भी तो बेटा होगा वो, खाट में पड़्या। या दिखण वाली यार आगी। ठीक सै भाई, बगा दे इसका झोला, चली जागी। या चंदा होगा। जबकि नित्य कोन तो के झोला बगा द्यां? बगा दे। के खैरे करे जाके नै भी। तन्नै पहले कही उसतै, फोन करया जब, अब बेटी सेवा कर, उड़ै राड़ ना जाइए। मन्नै तो न्यूए कही थी भाई, 2-4 दिन खातर आ जाइए। मन्नै के बेरा ए झोला ठा के आड़े आ जाए, गुदड़े लाद के। माँ किसे के बिना कोई काम ना हो, इतनी शाणपत ना दिखाओ माँ तू। ठीक सै भाई, मेरे पै तो काढी कोन जा, और तमनै ना राखी जा ना तो टा दियो अगली नै। के टा दे, जब इसकी नीत ए कोन्या, तो अगला के भी जाके छाती पे क्यों पड़े है, काम में बढ़ाओगी उड़े भी। के फायदा, रहण दे फिर, ना नीत तो। साची रोवै थी इसकी सासू जब भी, उसे दिन जब तेरे भाई तै कह दूं उड़ै तेरे घर नै, तो उड़े मारे तेरे दो थोबे, अक्कल आ जा तेरे में। इस सासू बेशरम। सासू की बात पै चाल रही है तू, जद इतनी बोल रहा है। कौन सी सासू की बात पे? देख क्या रही उड़े, समझ गई? डट जाए एक बार। इतना बड़ा वैद पे दवाई दुआण लाग रहे के बटे होगा सरे ना हो। तन्नै वो ना देखा इसने? अरे बेहूदी मुंह तै भी ना बोलती, दवाई पानी देना तो बहुत दूर की बात है। डट जा एक बार। उसकी माँ करण लाग रही है सब किमे। करे किसकी माँ, जब मैं सोचना है। फिर इसने क्यों ब्याह थी उसकी गैल्या? हाँ, भली भली आजा छोड़ की ना, अच्छा भला ना। भली भली कोने, तेरी बरगी का जा जा वे आ जा। हाँ, जा। एक बार। इनके लक्षण सुथरे हो। रोटी खा ले, चल। कोई ना माँ, ठीक सै, ठीक है, बेबे, राजी करा, अपना घर से कोई बात नहीं। हम क्या कर सकां, हाँ, तेरी नीत ए कोन जब अगले सेवा करने की तो अगले फूट गया। पूरा भर के ले आई इसने, देख लिया। ती भै भै करे है, हाँ। दोनों जणी। सुनो। सुन रहा हूँ मैं, भूख लाग रही, पहले रोटी ले। चुप रहो थम, रोटियां की लाग रही है थारे तो। मौसी धोरै फोन मिलाओ एक बार। तो दिमाग चल गया ये, के मुंह लेके फोन मिला मौसी धोरै? अगली अड़ाए बैठी है, मौसी धोरै फोन मिला दे। मौसी ना होगी। ना फोन करोगे ना तो उसका दिमाग में न्यू हो जाएगी, सारा की चाल है, भाई भावज पहले है, वे है बुलानी है, क्यों रे देख के जा रहे हैं वे सब किमे। तो फोन मिला और न्यू कह दे मौसी, हम आवां, और आप ही चल पड़ांगे उड़ै। तेरा दिमाग सरक गया, इलाज करवाया पहले? तो बेबे अड़ा रही है, आपां उड़ै जांदे बढ़िया लगांगे के? क्यों? ये बूढ़ली की दो रोटी सेकण वाली तो आए गई, बढ़िया सेवा करेगी, माँ की तो करे देगी, धणी की तो कोने हो। और उड़ै तो थारा ऑफिस भी नजदीक पड़ा है। क्या हो गया, रुक जावांगे महीना 20 दिन, 2 महीने, 3 महीने, जितना। मेरा कोई दिक्कत कोन्या, दूर पड़ेगा ऑफिस तो भी चला जाऊंगा मैं तो। इन बात समझ, न्यू अगले बेबे तो घरां बैठी सै, ये आए हाड़े भी है, दानी बन के ना। फिर उड़े तो बेबे भी लिकड़ रही है, और भी हाथ पा धरे बैठे हैं, सूझ बूझ कोन ले, बासाबासी है। आज ना तो काल कदे तो ठीक होंगे। तो क्या करूं? फोन मिलाओ, अर या बात कहो। मिलवा के मानेगी तो, के मान जाएगी? बुलावै तो वा किसी है, बेचारी आप कर लेगी सुख दुख पाके, पर फर्ज बणै अपना, समझो। क्यों खामखा फॉर्मेलिटी करवा? फॉर्मेलिटी क्यों? हाँ भर देगी तो चलांगे। फॉर्मेलिटी क्या होती? तू देखिए कदे काल ना फिर। हेलो। हाँ बेटा। राम राम मौसी। राम राम बेटा। और ठीक हो? हाँ, ठीक सां बेटा, जिसे भी सां उसे। मैं न्यू कहूँ था मौसी, देख या तो म्हारे बेहूदी है बेबे तो। हाँ। ना बेरा आड़ै आके बैठ गई यार, इब न्यू उल्टी कोन जाऊँ। अच्छा। मैं न्यू कहूँ था, तम दुखी हो रहे होगे तो मैं अर प्रिया आ जावां। हाँ। बेटा, थारा अच्छा लागेगा आड़ै आणा? अच्छा के लागे था मौसी, मजबूरी में आ रहे हैं, सब नै बेरा है। ए सुनीता आगी बेटा, रहण द्यो तम। कोई ना मौसी, पर नहीं बेबे आगी। अरे उसकी तो पढ़ाई चल रही है, 2-4 महीने रह रहे हैं, नौकरी लग। तू बोल ले, तू बतला ले। मौसी। हाँ। मैं न्यू कहूँ थी सुनीता नै क्यों बुलाओ थे, 5-6 महीने रहे उसकी पढ़ाई के, छोरी कामयाब हो जा रही, इतने सालां तै मेहनत करण लाग रही है। ए बेटी, भाई तो अच्छी सै पढ़ाई, अर कर ल्यांगे माँ बेटी लाग के सेवा, कोई बात कोनी। थारी स्कूलछणी की वजह तै उस छोरी नै पढ़ाई छोड़ के आणा पड़्या उड़ै तै। पाछै बतला ले आपां तो। हाँ। सुणो, थाम ए काली ना मानियो ना, न्यू सोचियो भूंडा लागेगा। हम आ जावांगे, कोई दिक्कत कोनी। अर वो भी थारा बेटा का ऑफिस नजदीक तो पड़ै है, तो इनका भी आणा जाणा सही हो जाएगा। रुक जावांगे 2-4 महीने, जितना भी टाइम। ए नहीं, अच्छा कोन लाग्या करै बेटा, न्यू कह देंगे भाई भाभी आड़ै हैं अर बहू उड़ै पीहर में सै। देखो, न्यू तो सोचियो ना कि भाई भावजां की शिक्षा है या, हम तो कति खिलाफ आं, घर ना आके बैठ गई, पर के करां, जोर ना चालता, घर की बेटी रह गई, काढ भी ना सकते, समझा ए सकां बस। कोई बात कोनी बेटी, आ जाएगी इसके भी समझ में। पर मौसी, हम उसे आं थारे खातर, आधी रात नै फोन कर दियो, किम्मे काम हो चाहे, थारा बेटा आ जाएगा, चिंता ना करियो किसे भी चीज की। ठीक सै बेटी, कोई बात नहीं। और ध्यान रखियो परवीन जी का। हाँ, हाँ, ठीक है बेटी, तो तम भी अपना ध्यान रखियो और समझाइयो उसनै। ठीक सै मौसी। ठीक सै बेटा। भाई। हाँ बे। मैं न्यू कहूँ थी, मैंने एक जगह नौकरी की बात करी है। अच्छा। हाँ, उड़ै कर लूँ तो। के करेगी नौकरी, क्या जरूरत पड़ेगी? के मेरा भाई अपना खुद का खर्चा तो लिकड़ता रहेगा। और के खर्चा न तेरे तेल के टैंकर चल रहे हैं, क्या खर्चा तेरा? किमे भाई सहारा लगेगा घरां भी। कोन्या जरूरत सहारे की, कमाऊँ मैं। रोटी मिलेंगी, कपड़े मिलेंगे पहनने, ठीक सै? तन्नै जो चाहिए सब किमे मिल जाएगा अड़ै। नौटंकी करने की जरूरत कोनी है, नौकरी करूंगी। कर लूंगी तो के दिक्कत आवै भाई? दिक्कत या है, तेरा रैपटा मारवा तेरा जी लिकड़ जाएगा। भीतर ना लेना है। माँ, सिमरन कित है? लत्ते धुआ देती, देश बिना का घातण कट्ठा हो रहा है। सिमरन तो नौकरी पे गई ना। नौकरी पे गई है? हाँ। किसी नौकरी पे? नौकरी लाग गई ना सिमरन। तो कद गई यार? थारा बेटा तै बूझी उसनै? बूझी है। मतलब थारे बेटा नै बेरा वा नौकरी पे गई है? हाँ। न्यू कहती भाई नै कह दिया। चाला की बात होगी, मतलब कड़ै इसी जरूरत पड़ गई, के छोरी नै कमाणा पड़ेगा? न्यू बोली, बैठी बैठी बोर हूँ माँ, काम भी के है। बोर, घर का धंधा करो मेरे बराबर, बोर होण का के काम है? दो किताबां में अक्षर सीखे रे, पढ़ ले इसतै बढ़िया तो। अर बोर नै तो सासरा में काम ए ना था करया हो तो। मन्नै के बेरा, न्यू बोली नौकरी लागूं, मैं तो लाग गई। ठीक सै लो, जब उसका भाई की इच्छा है तो बढ़िया, अच्छो दोनों भाण भाई कमाओगे। धो लूंगी मैं तो मेरा काम, मेरे कर्म में लिख रहा है, मेरे फूट रहे हैं। आके धो लेगी, दो चार एक लत्ते सैं। बस मौसी, इब रोटी टुक्का का करया है, सलटी ही हूँ इब। और तम ठीक सो बेटा? हाँ मौसी, हम तो बढ़िया हाँ। मैं तो बस नू बाट देखे जाऊँ, मौसी धोरै फोन करूँ, अर मौसी कद नू कह, हाँ बेटा, इब परवीन जी सुथरी ढाल चालण भी लाग गए, बोलण भी लाग गए, सारी समझे भी है, सारी समझावें भी है। बेटी, या बात तो सच्ची है, थोड़ा थोड़ा चालै है वो। हाँ, नू तो थम बताओ थे कि तो बोलण भी लाग गए, थोड़े थोड़े चालै भी हैं। ए बेटी, मेरी बेटी नै सेवा इतनी करी है, मेरे तै के होवै थी। सुनीता नै आके ना खूब तो मालिश करी अपने भाई का, और टाइम पर दवाई पाणी करी। कोई ना मौसी, नू लगा ल्यो, परवीन जी अपनी भाण और अपने बेटे, इनके भाग के बच गए। हाँ बस बेटी, ऐसा नहीं, मेरी किस्मत इसी कड़ै थी। आज तो म्हारी महारानी भी जा रही है ड्यूटी पे, देखो कितनी गड्डी ल्याओगी। क्या की ड्यूटी जाण लागी वा? नौकरी करण लाग गई मौसी। अर नू तो मेरे भी समझ में ना आ रही, 6-7 महीने हो गए उसनै आई नै, जब इब तक ठोड़ बैठी खाण लाग रही थी, तो इब आगे कमा के के म्हारा सोने के महल खड़े कर देगी? के बात, नाज खत्म हो गया के उसका ना का? मौसी, देखो, ना तो थारे बेटे का स्वभाव इसा, ना मेरा स्वभाव, अक हमने भाण बेटी बोझ अक भार हो जा है, समझे? पर फिर भी बेरा ना अचानक किस तरह, मेरे तो कानो कान भी खबर ना थी कि वा नौकरी पर जागी। कुलदीप का ऐसा सभा कद तै हो गया, उसने नौकरी पे भेज दी। के बेरा मौसी, के कह सकां हाँ इन भाण भाइयां की बात, छोड़ो। आए, एक बात बता तू प्रिया। कुलदीप ने तू तो कदे कोन लिकाड़ी बाहर, अर भाण काढ दी। मैं तो के कदे सिमरन ने कोन काढण दी, पर ठीक सै, छोड़ो ना मौसी, थम प्रवीण जी का ध्यान रखो बस, और दवाई पाणी सब टेम टू टेम द्यो। और उसका ना तो तावले आवांगे हम मिलण ने भी। ठीक सै बेटा, आ जाइयो, मैं भी राजी सूं। मैं तो नू चाहूँ भगवान, इब थाम आओ चाल के, प्रवीण जी आवे पहले की ढाल। ए आवांगे, बहुत जल्दी आवांगे, चिंता ना करे। बिल्कुल मौसी। और डुगू ठीक सै ना? हाँ, जम्मा ठीक सै कती। वैसे भी तो उसकी बुआ आ रही है, पढ़ाई लिखाई की भी चिंता कोन्या, सुनीता पढ़ा देती होगी उसने। और 1 घंटा ट्यूशन ले उसकी तो पूरी। ना बढ़िया है मौसी, छोरा का भी ध्यान रखना बहुत जरूरी है, या ही उम्र है उसकी भी। हाँ, ठीक है बेटी। लो ठीक सै, ध्यान राखियो और जाडा तै बच के रहियो। हाँ, हाँ बेटा, कती, कती। ठीक है मौसी। ठीक है बेटी, ध्यान राखिए अपना। हाँ, ठीक। ले, भगवान इनतै भी सुलटे दिन दिखाए। माँ! हाँ। लो, यो भर ल्याओ आरओ में तै, गरम टेक दूंगी, उबल जाएगा इतना। पी लेंगे। बेटा। हाँ माँ। सिमरन कित सै? सिमरन कित है? हाँ। फिर तो के पूछा करना थी अड़ा? नौकरी पे गई थी, तेरे गेल कोनी आई? मेरा गेल नौकरी पे कित जागी? थमने काढी आज नौकरी पर, नू मेरी गेल कित जागी? माँ नू कह थी कुलदीप तै बूझ के गई आज ड्यूटी पे। मेरे तो बूझे थी सवेरे, मैं नाट गया था माँ, क्या ही नौकरी माँ? मैं तो मंदिर में जा रही थी बेटा, मन्ने तो ले के बेरा, नू बोली भाई ने कही थी मैं जाऊं। किसी बात कर रहे हो माँ? बस सबेर की घर ना कोन्या, थम गए हो जब की। तो वा कित गई फिर? नू कहती नौकरी पर जाऊं, मैं बोली भाई तै पूछी, नू बोली पूछ ली। किसी बात करे माँ? तो मैं नौकरी भेजूंगा तो फिर बताऊं नहीं तुमने। तो छोरी कित गई भाई? ये काम से घर ना रहो तुम, उड़ा तो चली गई है अपना सासरा। मेरी बात हुई थोड़ी देर पहले मौसी तै, 5 मिनट ने बंद हो। फोन बंद हो गया, फिर मिला एक बार। लो थम मिला ल्यो, मेरे न्यारे नंबर आता मिलाओगे तो। स्विच ऑफ है तो। ले तेरा फोन। फोन का के सिर में मारूं, कित थाना तहसील में कित तो फोन करो। जाना पड़ेगा, फोन करो। तो चलो। सिमरन, ये बंदा होता तेरे पता कौन? उठाओ ना। कर भाई फोन। स्पीकर पकड़ो। हेलो। हेलो। भाई। हाँ बे। मैं नू ही कहूँ थी भाई कि मैं ब्याह बू कर लिया मैंने, मेरी बाट बूट ना देखियो। ब्याह कर लिया? हाँ भाई। तेरा दिमाग ठीक सै के खराब हो लिया जमा? दिमाग तो भाई पहला ठीक ना था, पर इब ठीक है मेरा दिमाग। तू सै कड़ा, मन्ने नू बता पहले एक बार। भाई मैं कहन लाग रही जब मैंने ब्याह कर लिया। देख, ना तो तू कुंवारी, ना तू विधवा लुगाई, शर्म है तेरे मुंह पे? ना भाभी, मेरा कोना शर्म। ये तेरा बालक सै एक छोटा हा बेचारा। अरे वो खसम जीण लाग रहा वो, जिंदे जी की चूड़ी फोड़ दी के बेशरम है। उससे कितना दिक्कत थी भाभी मने, वो तो मरण का नाम ना लेवे था। ठीक, मेरे तो उड़े भी पार ना पड़ी और अड़े भी ना पड़ी। अर मैं तो नू चाहूँ थी कि वो मर जा, पर मरा भी तो कोना, ना उसते दवाई गोली टाइम पे दई, ना उसकी सेवा पानी करी, पर वा कित मरण का नाम लेवे था। जी तो इसा करे, तेरी नाड़ काट दूं। अच्छा, जरा सा। तनु बुझो, कित सै? सै कित, तू नू बता एक बार पहले। मैं चाहे कित्ते भी हूँ भाई, बस ठीक है, मन्ने अपना बसा लिया। तेरे ते नौकरी की पूछी थी, तन्ने ही मना कर दी। छोरी, तन्ने ये बहुत गलत काम करा, देखे भुगतना पड़ेगा तन्ने। कोई ना भाभी, मैं आप भुगत लूंगी, पर मेरी बाट ना देखियो थम। सच्ची कहा छोरा मन्ने, अरे एक नहीं मानी भाई मैं तेरी। धर दे तू तो, कोई ना, होगी तसल्ली माँ, और बुला ले, कटवा दी ना के। मन्ने के मेरा ये बिरान हो रहे हैं। सोच के आ रही है, पर नहीं। सोच के आ रही है। तेरे लक्षण है माँ ये, तेरे संस्कार। मतलब फर्क कोनी बेटी। तू रहन दे, अपनी औलाद की फर्क कोनी हो के? फर्क कोनी। कुंवारी बात है, के मैंने फर्क हुआ है। दाव पेच तो उड़ा ते लगाण लग रही है, लगे कोनी पर उसके। इब के फायदा, फिर लड़ाई करा था। तो मन्ने बुझाई। शर्म आई इसको भाई ने, छाती के लाई इसने वो भज के। मन्ने बुझाई है के तो, मन्ने के ना। कोई ना माँ, ना रो है, कोई बात ना, मैं रिपोर्ट तो लिखा दूं। मुंह काला हो गया, रिपोर्ट लिखाने के लापता हो रही है। आदमी अपनी मर्जी तो करण लाग रही है, क्या की रिपोर्ट लिखवाओगे? मर जाने तो भाई, क्या करा फिर? वहां के लिए करेंगे रिपोर्ट फिर, जेल में जाएगी। फिर क्या बात है? वो पता ही भाई, अब मर जाए, मैं ना चली जाओ। मरण दे। परवीन। हाँ माँ। ये तो बिना सहारे भी हांड ले है मेरा बेटा देख। तो माँ, तन्ने इतनी सेवा करी है, इतनी मालिश करी, हांडूं भी नागा। तेरी बेबे ने करी है घणी तो। मेरे पै कड़े सेवा होती, जब नहीं होंदी ना वा, तो तू खाट में पड़्या रह बेटा। कोई बात ना माँ, किसे का लिया दिया आगे आया है, जो मैं ठीक हो गया। ठीक, अरे तू टेंशन ना ले मेरी, दोबारा तो नौकरी ड्यूटी ज्वाइन कर लूंगा। हाँ। दोबारा तो नौकरी जाऊंगा। अरे न्यू हंसती खेलती रहा कर तू। परमात्मा मैंने को मारे, छोरा ठीक करे, सबके बालकां ठीक करिए। अरे तू माड़ा मन ना करे, ठीक सै? ए बेटा। अच्छा, मैं न्यू कहूँ था, रोटी राटी बना ली के? हाँ, बना रखी है। चाल तो 20-22 दिन की दवाई और रह रही है, तो ले ली उनने। तो सुनीता ने भी आ जाण दे, वो भाई ने लेके जा रही सै हंडाण ने। और मैं न्यू कहूँ था माँ, हाँ। एक बार तड़के थोड़े चालांगे सिमरन के। अच्छा। हाँ। तेरा जी करे है के चालण? जी तो के करे है माँ, देख उसकी गैल तो मेरा कोई वास्ता सै कोन्या। कोई बात ठीक है, तो अपने न्यू है, कर आवांगे दो रात। ना, ठीक सै। मैं अपने बालक ने अपने आप पाल लूंगा। ठीक। कोई बात कोनी, हाँ। वा इसे में अपनी कोनी होई तो के होगी बेटा, इब ल्याणी भी कोनी भाई। कोई बात ना माँ, वो उसकी सोच है, वा सोचेगी उसने के करणा, के नहीं करणा है। बस तो। ठीक सै। अरे न्यू है, मैं भी थोड़ा हांड आऊँ, और सुनीता ने बुला ले। बुला लेइए, हैं? ठीक है। जरा मैं दूध गरम और कर दूँ। हाँ, कर ले तू, है। ठीक सै। और टेंशन ना ले, अरे माड़ा मन ना करया कर माँ, तेरा बेटा दाऊं ठीक हो गया। तू भी कहती है। मुश्किल तै ठीक होया मेरा बेटा। कोई बात ना, किसे का लिया दिया आगे आ रहा है, न्यू कहे कि किस गरीब की आत्मा ने सरे दिया है। एक बात और कहूँ थी, धोक मारण की कहूँ थी मैं। कोई बात ना माँ, किसी बात करे, धोक मारण भी चालांगे, सारे चालांगे। बोल रखी है मैंने। कोई बात ना माँ, तू टेंशन ना लिया कर, बस तू इब रोया ना कर, हैं? दाऊं ठीक हो गया इब तो, है? जा, कर ले दूध गरम, मैं इतने बेबे ने बुला ले। हाँ, बुला ले जा, आराम तै जाइए। कोई बात ना, टेंशन ना ले, तो दाऊं ठीक हो गया, न्यू मान वैसे। ठीक है बेटा। माँ, मैं टेंशन लिया थी, मैं ना हो, परवीन वाला हाल हो जाए तेरा भी खामखा। टेंशन तो सच्ची बेटा, किते मुंह उठा के बोलण जोगे ना छोड़गी। कोई बात नहीं, कुछ नहीं करती, करती, तेरी रात को तू टेंशन दे रही। तो मैं समझाई दो, तो माननी कौन सी। आजा बेटी, आजा, बैठा ले साथ में। अरे मन्ने नू ना बेरा था, इतनी गहरी चाल चाल रही है दो आंगल की। 2-3 महीने हो लिए उन बातां ने, इब तो रागड़ छोड़ द्यो, दिन रात वे ही बात। अर माँ, टेंशन लिए तै किमे ना हो, बढ़िया राजी है, वा सुख में है, जब तो याद ना करती घरक्यां ने। ज्ञान बतेरा तेरे धोरै। मैं सिर्फ नू कहूँ, जब भी बैठो तो अपनी बतला लिया करो किमे, उसका जिक्र ना करया करो। उस दिन बड़ा देखूं। राम राम। परवीन जी। राम राम मौसी। नमस्ते माँ जी। नमस्ते बेटा। बैठो जी। रुके रे। बैठ जा तू नानी धोरै। आ गया मैं बेटा। राम राम जी। देखियो, दो राड पका का हो गया ये तो। बैठ जा। और माँ जी। करो बेटा मामा जी को। करो, करो। नमस्ते। और माँ जी ठीक सै बेटा? हाँ। ठीक है, होता दिख रहा कोन्या, किसा गाभरू हो रहा। माँ जी ठीक सो ना आप दाऊं? ठीक सै बेटा। और सारे ठीक सैं? हाँ। बस ठीक है जी, आपने बेरा है सारा। मम्मी। मौसी, वो मेरी कोई बात ना है मौसी तै उस बारे में। नहीं हुई क्या? की बात? कई दिन हो गए, उस सिमरन ने भाज के ब्याह कर लिया था। ब्याह कर लिया? बताने जोगे कोनी जी हम तो। मौसी, देखो, म्हारे नाम की तो गई वा मर, और परवीन जी तै बिना तलाक लिए उसने ब्याह करया है। थारे धोरै तो मौका है, केस भी कर सको हो, जो थारा जी। ना प्रिया जी, मन्ने कोई केस ना करना उसके ऊपर। मन्ने तो पहला ही तो बेरा था, और दो तीन बार वा ठा भी ली थी मेरे। इससे डिप्रेशन में मेरा यो पैरालाइज होया था। पर वा ही बात है, अगर मैं बताऊं तो बताऊं किस आगे? इज्जत तो म्हारे घर की खराब होनी थी। पर जी, पूरा तो जिक्र कर सको थे थाम उस बात का। मौसी, या बात तो मैं उस दिन भी बूझूं थी थारे तै। अक इसी के डिप्रेशन रह परवीन जी के, बीपी हाई रह 24 घंटे, घर में तो कोई बात ना है, थमने भी कुछ ना बताई मेरे तै। तो बेटा, ये लड़दे लड़दे सुण्या करदे, मेरे तै इन्ने बताई भी कोनी अक या बात सै। बस तन्ने बेरा है बेटी। माँ ने तो बस न्यू बेरा था घर में तू तू मैं मैं हो जा बस, इस तै फालतू कुछ ना बेरा था। और फिर माँ ने किस मुंह तै बताऊं, मैंने अपनी आँख्यां देखी है, घर तो मेरा ही खराब होना था। डर तो इस बात का था, पर कोई ना, चलो, वा जित भी सै राजी तो है, खुश तो रहेगी उसकी गैल, मेरे हिस्से में शांति है। और मन्ने कौन सी ब्याह करना ही। बेटी, मेरी ओड़ की तो उसे दिन मर गई थी, जिस दिन मेरे बेटे ने मन्ने किस हाल में छोड़ के आई थी वा। अरे मन्ने तो बस इस अपने बालक गैल दिन तोड़ने हैं। अच्छा। यो पुरान हो जाएगा, और क्या चाहिए मन्ने? और भगवान की दया तै, थारे बरगे की दया तै मैं ठीक हो गया, फिर तो कंपनी ज्वाइन कर लूँगा। परवीन जी, थारा छोरा का भाग था, थम ठीक हो गए। बस हम तो याड़े न्यू आए थे, हाथ जोड़ के आप तै याए विनती करां हां। देखो, आगे इसने सब क्यां की जरूरत पड़ेगी, मामा, मामी, नाना, नानी, तो उसकी गैल बेशक तो रिश्ता ना रहा हो म्हारा, पर हम न्यू चाहवां हां अक म्हारी आया जाई थारी गैल न्यू रहे। हाँ, हम रिश्ता कोई नहीं तोड़ांगे बेटा। क्यों? थारा के कसूर सै इसमें? यो तो थारा बड़प्पन है मौसी। नाना जी, इसी कोई बात कोनी। फोन करने छोड़ दिए, थारे तो शर्म आने लगी, के करां? ना बेटा, प्रिया तै तो होया करती मेरी बात, फिर प्रिया मेरे आगे नू ना बताई, क्यों? के बताऊं मौसी, बताने वाली बातें कोनी। के बताऊं? कोई बात ना जी, म्हारी खातर या नई बात ना थी, मन्ने तो पहले ही तो बेरा था। ठीक, और आप इस रहेगी बेटा, उड़ै तै पां ठावै अर अड़ै तै ठागी वा, पां तो ठाणा। बस बात तो न्यू है मौसी। कोई नहीं बेटा। कोई ना, आप टेंशन ना लो, अगर आप चाहो ना, हमारी तरफ तै रिश्ता रहेगा यो, सारे बात सूत जो भी होंगे हम करांगे, कोई दिक्कत कोनी। हाँ जी, बस आप तै यही विनती है, तम रिश्ता ना तोड़ियो, ना तो हम कती एकले पड़ जावांगे। ना, ना जी, कोनी तोड़ां। ना बेटा, हाथ ना जोड़े, हमने जोड़ने चाहिए हाथ तो। गलती तो म्हारी टींगरी ने करी है। माँ। सुनीता का रिश्ता तय हो गया है। जा, ले जा भीतर। सुनीता का भी रिश्ता तय हो गया है, उसका भी ब्याह करांगे। हाँ। हाँ। अच्छा। छोरा उसके गेल्यां ही पढ़्या करता बेटा, उन्ने तो बता दी थी मार कर। अच्छा, और अच्छा। फिर अपने उसमें मेल जोल का सै। चलो फिर तो बढ़िया हो गया काम तो। बता दियो जो म्हारे लायक सेवा हो तो। उसने बुलावांगे। पेपर भी दे दिया सरकारी नौकरी का, दिल्ली पुलिस में। खुशी की बात सै बेटा। तो यो क्लियर हो जा तो और भी बढ़िया बात हो जाएगी। न्यू सोचा यो क्लियर हो जा, फेर करां ब्याह। चलो ना, अच्छी बात है, कोई दिक्कत नहीं, आ जाओ। चलो बेटा भीतर, चाय पानी पी लो। मैं नू कहूँ थी, घर का राशन खत्म हो रहा सारा, ल्या दे जाके। फिर तेरे बाप का नौकर लाग रहा हूँ, ल्या जाके? जब तेरी ना औकात थी खवाण की, फिर जरूरी ब्याह के ल्याया था? तन्ने नू नहीं लग रहा किमे ज्यादा बोल रही है, ज्यादा जुबान चलाण लाग रही है तेरी? मैं तो नुए बोलूंगी, और तेरे तै किमे होता हो तो तू कर ले। बताऊं तन्ने? आई मम्मी, मरगी। मिनट में पाड़ दूंगा पां, कदे वहां मारी हो, आई बात समझ में? तो मैं अपने घर के ने तेरे खातर तो छोड़ के आई थी। एहसान कर दिया कोई? जा तेरे घर क्या तो रह। इब मन्ने वे बांट लेंगे। फिर जुबान लड़ाण लाग रही है। खैंच जा आड़े तै, जा। खैंच जा। स्कूल का काम कर लिया सारा? हाँ, हाँ। वो एप्पल मंगाई थी, मैं खा ली? हाँ। अच्छा, ताऊ खा लिया कर, रोटी भी खा लिया कर। परवीन, तू ठीक भी हो गया? हाँ, लागे मैंने कोई अच्छे कर्म करे अच्छे थे, जिसके कारण मैं ठीक हो गया। पर तू तो छोड़ के चली गई थी। परवीन, मैं गलती मांगण आई हूँ, हो सके तो मन्ने माफ कर दिए। तो इब गलती मांगण की भी क्या जरूरत थी? ठीक सै, तू अपना राजी रह, अर मैं अपना राजी हूँ। छोरे गैल काट लूँगा अपनी जिंदगी। तेरे सहारे की कोई जरूरत ना है, क्योंकि जब तेरे सहारे की जरूरत थी ना, जब तो तन्ने मेरा साथ दिया ही कोन्या। जब मैं खाट में पड़ा पड़ा हाग्या करता, तो कम से कम जब तो देख लेती, कम से कम अपने छोरे कान्या देख लेती, तन्ने इस पे भी मेहर ना आई थोड़ी ही। परवीन। और मेरा तो तू कुछ करया ही ना करती, खाली छोरे का भी ना होया तेरे ते। मैं उसकी बातां में आ गई परवीन। तो कोई बात ना, ठीक सै। वो किसे ने सही कहा है, जो होया करे ना, अच्छे के लिए होया करे। मेरा कोई अच्छा ही होगा जब तू मेरे ते दूर हुई। परवीन, मन्ने एक बार मौका दे दे अर मन्ने अपने बालक धोरे रह लेण दे। कौन सा बालक? वो ही बालक जो ठोकरां में रोलण खातर छोड़ के चली गई थी। वो तो मैं ठीक हो गया। जाए ते मेरी माँ ने, मेरी बाहण ने मेरी इतनी सेवा करी, जिस कारण मैं ठीक होया। और आज तू अपना हक मांगण आ गई। मन्ने अपने बालक धोरे रह लेण दे। मन्ने एक मौका दे दे, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे। मैं न्यू कहूँ सिमरन, मन्ने मजबूर ना करे धक्के मारण पे। इसते बढ़िया तू अपने आप पे चली जा, ठीक सै? और बोहड़ के ना जाइए। भाभी। सिमरन, सुनो के? माँ! हाँ। माँ! क्या हो गया? या कित लिकड़ आई? भाई, मेरे तै गलती होगी, मन्ने माफ कर दे। के बात? उड़ै माफी ना मिली तो उरै माफी मांगण आ गई। परवीन जिया का फोन आ लिया मेरे धोरै, पर मन्ने नू ना बेरा था तू इतनी बेशरम है, उड़ै तै काढे पीछे उरै भी आ जाएगी। उड़ै भी जा ली महाराणी माफी मांगण नै या। कौन माफ करेगा? कर्म तो कोनी सैं। तन्नै बेरा के करया तन्नै? सत्यानाशण है, तन्नै तो भगवान उतर के आ जाए ना, वो भी माफ कोनी करै। अर तू कड़ै आगी उरै शकल दिखाण नै, मर जा किते कुआं झेरा में पड़ के। माँ, मैं माफी मांगण आई थी। माफी कोनी, अरे चली जा, पड़ जा किते कुआं झेरा में। माँ, सत्यानाशण है। कम से कम तू तो समझ ले, मैं कित जाऊंगी, कित ठिकाणा मन्नै। मैं तो इसी समझूंगी तन्नै, काला मुंह करके तन्नै गधा पे बिठाऊं, जित हो सबर मन्नै, सारा गाम देखै। भाई, तू ए समझ ले। के बात? जिस गेल्यां ब्याह करया था, उसका के रह्या? भाभी, मैं उसकी बातां में आ गई। मैंने उसे के चक्कर में अपना ससुराल छोड़ दिया था। कोई ना, फिर रह उस गेल्यां, के बात होगी, जा, जा। रह उस गेल्यां, के घणा गरूर था तन्नै उस पर तो, जिद्दे तो गई थी तू आड़ै तै भाज की नै। भाई, मैं कित जाऊंगी? कित गई थी तू? तन्नै ना बेरा कित गई थी? भाई, उड़ै जा। उसने मैं घर तै काढ दी। काढ्या करै इसी गई बीती नै। तो सारा तो लिकड़ आई जब यो ठिकाणा के है? धर्मशाला आया? चलो ना, क्यों इस गेल्यां माथा मारो हो? दे ना धक्के। जल्दी हट जा। हमनै किते बोलण जोगा ना छोड़िए।